जम्मो संगवारी मन के मोर नया वीडियो में स्वागत हे। संगवारी हो, मैं आज छत्तीसगढ़ी मूवी देखे बर आ हों, जेकर नाम हे ले शुरू होगे मया के कहानी। संगवारी हो, मैं आप मन ला बता देत हों, एकर निर्देशक हे सतीश जैन जी हा और निर्माता हे छोटेलाल साहू जी हा। अउ एमे हीरो हे अमलेश नागेश, हमर कॉमेडियन भैरा काका, अउ हीरोइन हे एमे एल्सा घोष। तो संगवारी हो, आप मन ला बता देन, ये मूवी हा जोन जोन टाकीज में लगे हे, वहाँ अभी हाउसफुल चलत हे संगवारी हो। देख सकते हो यहाँ के माहौल, काफ़ी लंबा लाइन हे। मैं हा अभी जाने वाला हूँ 3 से 6 के शो में। तो संगवारी हो, हमन हा जानना चाहबो ए मूवी में का खास बात हे। भैया, कैसे हे मूवी हा? एक नंबर हे। हाँ, हस झन पगली देखे हे? हाँ, हाँ, हाँ। उसने कॉपी हे। ऐसे? हाँ। मतलब कॉमेडी वॉमेडी? कॉमेडी हावे ना, फुल कॉमेडी। कॉमेडी हे। हाँ। अब विलन में कौन हे? विलन में नया नया हावे अभी। अच्छा। हाँ। काफी मजेदार हे मतलब पिक्चर। एक नंबर। मोर तो सेकंड बार हे। ऐसे का? सेकंड बार देखे। ऐसे? अरे वाह, मतलब अच्छा अच्छे, मतलब तभी आओ आप। हाँ। अच्छा, चलो बहुत बढ़िया, मजा आ गया मतलब। मजा आ गया, फुल कॉमेडी। हाँ, हाँ। फुल रोमांस। अच्छा। हाँ। बढ़िया हे भैया, मस्त हे पिक्चर। हाँ। एक नंबर हे। पिक्चर तो भाई भाई। ऐसे का? मजा आ गया। अब विलन फुल एंजॉय। ऐसे? मतलब रोमांटिक हे कि ऐसे मार धाड़? रोमांटिक हे, कॉमेडी, कॉमेडी मतलब। ऐसे का? हाँ। अच्छा, मतलब कॉमेडी भरपूर। पैसा वसूल हे मतलब। पैसा वसूल, फुल पैसा वसूल, फुल एंजॉय, फुल मस्ती। अच्छा। संगवारी हो, मैं बता देत हूँ आप मन ला, ये मूवी हा 5 मई के लगे हे, लेकिन अभी 10 दिन हो गए, ओकर बावजूद भी हाउसफुल चलत हे। देख सकते हो, छोटे छोटे बच्चा मन से लेके जवान बूढ़ा तक के मूवी ला देखे बर आवत हे। अउ जतनी संख्या जेंट्स के हे, उतनी ही लेडीज मन के हे। संगवारी हो, ये हरे अंदर के नज़ारा देख सकथो आप, टाकीज के अंदर के नज़ारा ये हे, देख सकत हो, स्टार्ट होए बर हे अभी संगवारी हो। ये भाई चालू हो गए मूवी। संगवारी हो, अभी इंटरवल हो गए हे, अब 5 मिनट बाद फिर स्टार्ट होही। देख सकत हो संगवारी हो, यहाँ भी काफ़ी भीड़ भाड़ हे। संगवारी हो, अब ये चालू होने वाला है फिर से इंटरवल के बाद में मूवी। संगवारी हो, आखिरकार मूवी अब ख़त्म हो गए हे। अब पब्लिक मन यहाँ से निकलत हे, देख सकत हो, काफ़ी भीड़ भाड़ दोस्तों हो। आप मन ए मूवी ला एक बार जरूर देखू, काफ़ी काबिले तारीफ हे दोस्तों हो। एकर कॉमेडी गजब के हे और अमलेश नागेश भाई के भूमिका और इल्सा घोष के भूमिका काफ़ी शानदार हे। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।